एक शहर म दू ठी घर रहय। घर के सामने गली म पारा के लइका मन मगन होके खेलत रहय भइया। बरसात के दिन रहय, गली के गड्ढा म पानी भरे रहय। एक छोटक लड़की ह, जेकर नाम रहय आशा। आशा ह हाँसत-हाँसत गड्ढा के पानी ल लता के ऊपर म थोरक उलच दिहिस। तहाँ लता ह हाँसत-हाँसत आशा के ऊपर म उलच दिहिस। अब दुनों झिन बढ़िया खेले लागिन जी। एक पइत आशा ह थोरक जादा पानी क छींत दिहिस, त लता ह रोए लागिस। ओती ले लता के अम्मा ह आत रहय। "का होगे लता, काहे रोवत हस?" त लता ह रोवत-रोवत कथे, "आशा ह ए दे मोर ऊपर म पानी ल उलच दिहिस, अउ मोर फ्राक ह गंदा होगे," कहिके ओह रोए लागिस। अब लता के अम्मा ह आशा ल एक चटकन मार दिहिस। ओतका म एला आशा के अम्मा ह देख डारिस। फेर आशा के अम्मा अउ लता के अम्मा गली म लड़े लागिस। "कमाई खवात हस, जेन मोर लइका ल मारे हस, त तोर लइका ह मोर लइका क काहे मारिस हे, त तैं मारबे?" अउ अइसे कहिके झन पूछ गा, ठेनी झगरा चुंदी चुंदा होए लागिस, गारी गुप्तान। तहाँ ले चार झिन सियान आगे, समझाइस, "अरे, अइसने काहे लड़त हे रे भइया, फबही? हैं, लइका के नाम म लड़त ह। लइका मन लड़थे त भुला जाथे, फेर एके संग खेलथे अउ तुमन लड़त ह।" अब बिहनिया के लड़ाई संझा होगे। संझा के बेर लता अउ आशा दुनों झिन हाँसत-हाँसत फेर पचवा खेलत रहय। ए दे अई लगत हे, सियान ले जादा लइका बुद्धिमान। लइका के नाम म दाई-ददा बिहन्ना कतका झगड़िन, अब एती लइका मन खेलत हे। त भइया हो, ये कहानी म ई शिक्षा हे कि लइका के नाम म सियान ला लड़ना नइ चाही। हैं? दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे। अउ ये कहानी ला अंग्रेजी के कक्षा 10वीं म पढ़े रहेन, आज आप मन ला सुनाए हौं। नमस्कार।